मुरक्कबात। दो या दो से अधिक हरूफ से मिलकर एक मुरक्कब बनता है। मुरक्कब हरूफ को मुफरिदात हरूफ की तरह अलग अलग पढ़ेंगे। जब दो या दो से अधिक हरूफ मिलाकर लिखे जाते हैं तो लिखने में उनकी शक्ल बदल जाती है, इसलिए नुक्ते की स्थिति से उनको आसानी से पहचाना जा सकता है। अलिफ लाम, लाम अलिफ, जीम अलिफ, लाम अलिफ, अलिफ लाम, लाम अलिफ, जीम अलिफ, लाम अलिफ, मीम अलिफ, बा अलिफ, लाम जीम, मीम अलिफ, बा अलिफ, लाम जीम, लाम अलिफ, लाम बा, लाम अलिफ, लाम बा, बा लाम बा, काफ, बा लाम बा, काफ, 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 काफ बा, काफ ता, काफ अलिफ, काफ, काफ, काफ बा, काफ ता, काफ अलिफ, काफ अलिफ, बा काफ ता, ता काफ ता, काफ अलिफ, बा काफ ता, ता काफ ता, बा ता, ता सीन, नून सीन, ता हा, बा अलिफ, ता अलिफ, ता सीन, नून सीन, ता हा, बा अलिफ, ता अलिफ, सा अलिफ, नून अलिफ, या अलिफ, बा सीन, सा जीम, सा अलिफ, नून अलिफ, या अलिफ, बा सीन, सा जीम, बा सीन, सा जीम, सा सीन, सा जीम, सा सीन, बा सीन, नून खा, या हा, बा जीम, बा मीम, या मीम, नून खा, या हा, बा जीम, बा मीम, या मीम, बा मीम, या मीम, बा जीम, बा जीम, या हा, नून खा, या हा, नून खा, नून मीम, तामीम, तामीम, नून मीम, तामीम, तामीम, बाया, या, बाया, या, नून या, साया, साया, नून या, साया, साया, नून बालाम, ता नून लाम, नून बालाम, ता नून लाम, बा या लाम, बा या लाम, बा या लाम, या तालाम, या तालाम, सा सालाम, सा सालाम, नून बानून, नून या नून, हा सा, हा सा, नून या नून, हा सा,
नून या नून सा सा नून या ता नून ता या नून खा बा जीम ता ता हा ता या जीम बा صاد हा बा खा बा जीम ता ता हा ता या जीम बा صاد हा बा खा बा जीम ता खा बा जीम ता ता हा ता ता हा ता या जीम बा या जीम बा صاد हा बा صاد हा बा با خا تا با خا تا با جیم تا با جیم تا با خا تا با جیم تا با ها یا ها با ها یا ها تا ها تاها يا هابا يا هابا يا هابا باها ألف باها ألف باها ألف باها ميم باها ميم باها ميم ها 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 دال ذال را دال ذال را زا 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 جيم دال جيم دال خا ذال خا ذال جيم دال خا ذال جيم را جيم را خازا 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 يا را آزا يا را آزا يا را آزا يا را آزا ميم دال ميم دال كاف ذال ميم دال كاف ذال فا را ميم زا فا را كاف ذال ميم زا ميم زا سين شين صاد ضاد ضا صاد ضاد ضا شين لام شين لام صاد با صاد با صاد با ضاد ألف ضاد ألف ضاد ألف سين را سين را شين قاف ضاد يا شين قاف ضاد يا ضاء ألف ضاء ألف همزة غين همزة ضاء ألف ضاء ألف همزة همزة غين همزة عين زا عين زا غين را غين را صاد عين صاد عين ضاد غين ضاد غين صاد عين صاد عين ضاد غين
ضاد غين با عين دال با عين دال تا غين دال تا غين دال تا غين دال همزة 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 قابا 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 سين لام سين لام سين لام فا قاف واو ميم فا قاف واو ميم قاف واو فا واو قاف واو فا واو فا قاف لام فا قاف لام فا قاف لام قاف فا لام قاف فا لام يا فا يا فا فا قاف لام قاف فا لام يا فا حا ميم كاف ميم لام ميم حا ميم كاف ميم لام ميم تا ميم تا ميم تا ميم تا تا ميم تا ميم تا अभ्यास। अलिफ या अलिफ काफ अलिफ या अलिफ काफ नून शीन ता आइन या नून नून शीन ता आइन या नून वाव मीम अलिफ या दाल वाव मीम अलिफ या दाल रा या काफ रा या काफ रा या काफ लाम आइन लाम हा लाम आइन लाम हा अलिफ वाव या दाल काफ रा अलिफ वाव या दाल काफ रा अलिफ वाव या दाल काफ रा फा ता नून फा आइन हा फा ता नून फा आइन हा अलिफ लाम दाल काफ रा या अलिफ लाम दाल काफ रा या अलिफ लाम लाम हा अलिफ लाम लाम हा फा शीन या काफ फा या काफ हा मीम फा शीन या काफ फा या काफ हा मीम क़ाफ बा लाम ता हा मीम क़ाफ बा लाम ता हा मीम मीम शीन ता क़ाफ या मीम मीम शीन ता क़ाफ या मीम बा हा जीम अलिफ रा ता
बा हा जीम अलिफ रा ता बा हा जीम अलिफ रा ता मीम नून शीन जीम या लाम मीम नून शीन जीम या लाम काफ आइन صاد फा काफ आइन صاد फा फा जीम आइन लाम हा मीम फा जीम आइन लाम हा मीम मीम हमजा काफ वाव लाम मीम हमजा काफ वाव लाम या जा काफ या जा काफ या लाम ता नून बा हमजा नून लाम ता नून बा हमजा नून